درود शरीफ बड़ी मोहब्बत निस्बत प्यार सरकार मदीना ते मरतबो अहाँ बुलंद आवाज दरूद शरीफ मोकलियो माल साईं आते पांजो रहमत मोकली अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद नबील उम्मी आलिहि वसल्लम अल्हम्दुलिल्लाह रब्बिल والعاقبة للمتقين الصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم لقد من الله على المؤمنين إذ بعث فيهم رسولا من أنفسهم يتلو عليهم آياته ويزكيهم ويعلمهم الكتاب والحكمة وإن كانوا من قبل لفي ضلال مبين صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم तमाम हमदो सना तारीफ अल्लाह पाक आया जको मालिक खालिक सना जे लायका जंजो शान बेमिसाल जय शान में को शरीक नहीं उन्हीं जो मुल्क उन्हीं जी मखलूक वही मालिक वही खालिक वही माबूदा वही मक़सूदा जय अल्लाह पांजी कुदरत सारी कायनात के ततसरा ता अर्श मौला ताई कुन्न जे अमर सां पैदा फरमायो जै पैदा करने में हफ्ता न लगा महीना न लगा साल पूरा न था बस हुक्म थो इरादो थो कुन
इन्हीं फरमान सा इन्हीं इरादे सा फयकून या सारी कायनात पैदा थी। या मालिक दस्तान क़यामत जो भी हो जाए तमाम मखलूक अल्लाह खालिकुल कुल्ल शैइन जे अल्लाह हर शय के पैदा फरमायो वह सारी मखलूक क़यामत जे ॾियारे मालिक जे हुक्म सां ज़िंदा थी हिकु मैदान जुम्मे जो ॾियारो ख़ास मालिक जे फज़लो करम जो वक़्तु अज हिन वक़्त हिन महफ़िल जे अंदर मालिक जो करम बरसी रहियो ये महफ़िल ईमानी नूरानी कुरानी महफ़िल दुनिया जो घणी महफ़िलों ॾिठियूं हूंदियूं पर हिन महफ़िल जो आला ऐं बाला शान अल्लाह जा मलाइका फ़रिश्ता हिन महफ़िल जे मथां कतारूं ॿधी बीठा ये कतारूं थींदी रहियूं हलंदी रहियूं तां जो आख़िरी आसमान ताईं ये कतारूं थींदियूं ये सब मलाइका गॾिजी तो असांजे लाइ महबूब जी उम्मत लाइ दुआ करी रहिया आहिनि। या अल्लाह सरकार जी उम्मत जी पार थी तुंहिंजी रज़ा जे ख़ातिर पंहिंजा घर पंहिंजा बच्चा ॿार माल मालिक जे हवाले करे स्वारनि ते प्यादल हिक रहमत वारी महफ़िल में शरीक थिया आहिनि ऐं इन्हनि खे महरूम न कर इन्हनि जी दुआ अचण क़बूल खुदा जे मलाइकनि जी का दुआ मामूली नाहे वो हर नफ्स ऐब खां पाक आहे बेऐब आहे हर वक़्त अल्लाह जा ज़िक्र महबूबनि जी दरूद में शरीक आहिनि। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी बेशक मां अल्लाह ऐं मुंहिंजा मलाइका मोकिलियो था दरूद प्यारे मोहम्मद मुस्तफ़ा ते हिन वक़्त उहे मलाइका अल्लाह जा ज़िक्र महबूबनि जे सलातो सलाम में शरीक आहिनि। अॼु उहे मलाइका तुंहिंजे लाइ मिठे माल खे बजाए रहिया आहिनि त मुंहिंजा मौला इन्हनि खे नाउमीद न कर इन्हनि जी उम्मीद पूरी कर परे परे खां पंधरा करे अचे हिन महफ़िल में शरीक थिया आहिनि जंहिं महफ़िल में तो मिठे मालिक जो ज़िक्र तुंहिंजे हबीब ते दरूद थी रहियो आहे। उम्मीद अल्लाह में इहा उम्मीद ख़ुद अल्लाह ताला पाण पंहिंजे बंदनि खे ॾेखारे या इबादियल्लज़ीना असरफ़ू अला अनफुसिहिम ए उहे बंदा जिन पंहिंजे मथां इसराफ़ कयो ज़ुल्म ज़्यादती कई कसरत सां गुनाह कयो परेशान थी वेठा आहिनि हेतिरा गुनाह हेतिरा ॾोह मां कीअं कंदुसि खुदा जो करम वसी वो मालिक उम्मत जो खैर ख़्वाह ते हर शय खे पैदा फरमायो उनकी रहमत जोश में जैसी हुक्म तो करे खुदा ला तक़नतू मिन रहमतिल्लाह ए परेशान बंदा परेशान न थी मुझी रहमत का बना मुझी रहमत
रहमत वसीआ अचण कम तुंहिंजो त बख़्शण कम माला ला तक़नतु मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फ़िरु ज़ुनूब जमीआ बेशक अल्लाह जमीआ सब गुनाह बख़्शींदो आहे। पतो पियो त जेके भी इन महफ़िल में शरीफ थी रहा है शरीफ थींदा रहनि था इन्हनि जा गुनाह जमीआ इएं त ख़ुदा माफ़ कया आहिनि ये बच्चो अम्मा जे पेट मां पाक तव्हां खुशनसीब आहियो अॼु तव्हांजे मथां ख़ुदा जो करम बरसी रहियो आहे। अल्लाह तव्हां खां राज़ी आहे जे मालिक तव्हांखे पंहिंजी रहमत जो दिलासो ॾिनो आहे त नाउमीद न थियो मुंहिंजी रहमत में उमेद रखो बेउमीद न थियो छो इन्नल्लाह यग़फ़िरु ज़ुनूब जमीआ मां जेको भाईवार न आहे मशीर न आहे सलाहकार न आहे मां कंहिंजो मोहताज न आहियां। अॼु तू पंहिंजा घर मां रब जी रज़ा ख़ातिर मां रब जे हवाले करे स्वारनि ते प्यादल हिकु करम वारे मैदान में पहुतो आहियां। जमीआ तुंहिंजा सारा गुनाह ही महीनो ज़ुल्हज आखिरी तारीख आहिनि पूरे थियण वारो वॾे करम वारो महीनो वॾे फज़ल वारो महीनो पर ॾुख दिलि में रहिजी वियो आहे त जेके हर साल इन्हीं पार दे वञे सुभान अल्लाह उन्हीं रहमत वाले मैदान में मिठे माल के सीधा करे सदींदा परदाईंदा रोईंदा ॾोढ़ा ॻाड़ींदा अॼु उहे उतां जी हुकूमत ये दर बंद अॼु उन बंधन में गिरियो आओ बुकड़ा है रोअण ॾोढ़ा ॻाड़े रहिया अॼु इहो महीनो बि मोकिलाए रहे ईंदड़ महीनो जंहिंजे शान खां अज़मत खां इज़त खां भलाई खां अवां बख़ूबी वाक़ुफ़ आहियो जंहिं महीने जी ॾहीं तारीख़ इमाम हुसैन आली मकाम हुसैन इब्न अली इस्लाम खातिर दीन खातिर नाने जी शरीयत ऐं नाने जी मोहब्बत खातिर पंहिंजो सिर त कुर्बान कयईं पर 72 जान कुर्बान कयईं। इस्लाम जिंदा होता है हर करबला के बाद इमाम हुसैन आली मकाम जो इस्लाम ते थोरो इस्लाम ते इस्माना जंहिं पंहिंजा मासूम बचड़ा कुर्बान करे खुदा खे राज़ी कयो जंहिं बचड़ा पेश करे अर्ज़ कयो त मुंहिंजा मौला इस्लाम खातिर मुंहिंजो हे बचड़ो क़बूल आहे हे फर्ज़ क़बूल आहे हे भाटियो क़बूल आहे मुंहिंजो भाउ क़बूल आहे मुंहिंजा अज़ीज़ क़बूल आहिनि मुंहिंजा दोस्त क़बूल आहिनि मूंसां गॾु हलण वारा सफ़र में घुमण वारा क़बूल आहिनि मुंहिंजा मासूम बचड़ा बि क़बूल अहिड़ी कुर्बानी अज़ आदम तां महबूबनि जे आमन ताईं कंहिं न करे ॾेखारी जहिड़ी कुर्बानी इमाम हुसैन करे ॾेखारी। उहो महीनो बि ग़म हुसैन जो अचण वारो इन्हीं महीने में अव्हांजे मथां हक़ आहे त महबूबनि ते कसरत सां दरूद मोकिलियो हथ खणी इन्हीं पाकनि खे वसीलो वठी दुआ घुरो तव्हांजी दुआ ख़ुदा जी
कबूल जैं भी इमाम आली मकाम जो वसीलो वठी अखर में पानी आने ओढ़ा गाड़े का में नेक दुआ जायज दुआ बुरी वो दुआ खुदा करे न छो त हे महफिल भी जायज तव्हांजी दुआ भी जायज ये महफिल भी कबूल है तव्हांजी दुआ भी कबूल है सुभान अल्लाह इन महफिल में अचण वारा भी मकबूल थिया कबूल थिया इंशाअल्लाह ताला जो लफ्ज लफ्ज खुदा जी बारगाह में कबूल सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह एक दफो मोहब्बत निस्बत सच्चे इरादे से सरकार ते दरूद मोकिलियो इहो दरूद शरीफ एड़ी तरह पढ़ण हजूर दे मोकिलण ये समझो त जिए तू मूंखे ॾिसी रहियो आहीं मां तोखे ॾिसी रहियो आहियां त मदीने वारो साईं अॼु तो असांजो दरूद कमर में रहण वारा हजूर जो हिन वक़्तु मक़ाम गुंबद खजरा में तू हिते साईं हुते तू हिते दरूद इश्क वारो मोहम्मद वारो मोकिले थो मुंहिंजो साईं उते तू दरूद ॿुधी तोखे सुञाण मां इनखे सुञाणा थो ही हितां जा बशिंदा आहिनि हिननि जो हे ॻोठ आहे हिननि जी अहिड़ी शिकिल आहे अहिड़ो उथणु आहे अहिड़ो वेहणु आहे अहिड़ो ॾियणु आहे अहिड़ो उथणु आहे अहिड़ी खाध खुराक आहे तव्हांखे हर तरह हर पासे खां मुंहिंजो दिलबर सुञाणे छॾियो जंहिंखे दिलबर इते सुञातो त क़यामत में सुञाणे पंहिंजे आगोड़ कोकारे हूंदो कांजो कोकारे हूंदो को कांजे पुठे हूंदो सलातो सलाम पढ़ण वारा महबूबन सां रखण वारा तो महबूबन जी आगोश हूंदे तुंहिंजो हथ हूंदो सरकार जी पाक दामन जंहिंजो हथ मदीने वारे साईं जी दामन में पूरो ऐं पतो आहे अॼु दिल वारी तार साईं सां ॻंढियल आहे इंशाअल्लाह ताला उते भी क़यामत जे हारे इहो ई कर्म हूंदो जो तू साईं जे कढल कंदे दुनिया में जंहिंखे जंहिंसां मोहब्बत उहो क़यामत में उन सां गॾु अॼु तोखे नबी सां मोहब्बत आहे त क़यामत में दिल में रखण परे परे उहो वेंदो जंहिंजी दिल परे आहे जंहिंजो इरादो परे आहे जंहिंजी मोहब्बत परे आहे तुंहिंजी दिल भी करीब आहे मोहब्बत भी करीब आहे इरादो भी करीब आहे सुभाणे क़यामत जे ॾाढे वल्लाह सरकार जे करीब अल्लाह ताला प्यारे नबी करीम अलैहिस्सलाम जब मोकिलियो दुनिया जे अंदर इहो महबूबन जो अचण हिन उम्मत ते एहसान हिन मोमिनन ते एहसान लक़द मनल्लाहु अलल मोमिनीन बेशक अल्लाह पाक एहसान कयो मोमिन जे मथां इज़ बात रसूलुल्लाह इन्हनि मोकिले पंहिंजो प्यारो इहे एहसान में छा मिलियो ईमान मिलियो ईमान वॾी नेमत आहे ईमान वॾी बरकत आहे ईमान वॾो ख़ुदा जो करम आहे ईमान उहा चीज़ आहे जंहिंजी दिलि में ईमान जी दौलत आहे जन्नत जे दर ते पहुचंदो अॻु ई दर ईमान मिलियो क़ुरान मिलियो क़ुरान उहो क़ुरान वनज़्ज़लना अलैकल किताब मुंहिंजा नबी
ही किताब तुझे मथा जेको मां अल्लाह नाज़िल कयो तिबियानल लिकुल्लि शैइन हिन कलाम अल्लाह में हर शय जो इल्म हर शय जो बयान हर शय जी ॻाल्हि क़ुरान ॿुधाए थो तू पुछंदो वञ क़ुरान ॿुधाए अज बाज मदन खे इन्हीं पासे तवज्जो कोन्हे को बिन किताबनि जा शौक़ीन रातिनि जो सुम्हनि था टीवी साम्हूं पई आहे सुभान अल्लाह गैरनि जी शक्लूं ॾिसंदे ॾिसंदे सुभान अल्लाह थधियूं आहूं खणंदे खणंदे आराम कनि था मुबारक उन खे आहे जिन जे मथां अल्लाह जो करम बरसी रहियो आहे सुम्हण जे वक़्तु कलाम अल्लाह जो विर्द कंदा रहनि था विर्द कंदा रहनि था विर्द कंदे कंदे उन खे आराम अची वञे थो उन जी निंड जो इबादत खुदा जी ज़ात पाक इहो करम करे जो असां क़ुरान पढ़ंदा रहूं इन क़ुरान पढ़ण में खुदा सरकार जंहिं सरकार जे सदके एहसान नबी जी आमन जो अल्लाह ताला मोमिनन जे मथां फरमायो अल मोमिनीन मथे मोमिनन जे अल्लाह अल्लाह इन एहसान में ईमान मिलियो कुरान मिलियो रमज़ान मिलियो रहमान रहमान अल्लाह जी सिफ़त अल्लाह जो हिकु इस्म अल्लाह हिकु इस्म अल्लाह जो बाक़ी ॿिया जेके बि इस्म पाक आहिनि सभु सिफ़ाती रहमान अल्लाह जो इस्म सिफ़ाती इस्म अर रहमान फस्अल बिही ख़बीरा जेकॾहिं तू रहमान खे राज़ी करे रहमान सां मिले रहमान जो पतो पुछे त काॾे वञ बाख़बर जे कढ लॻो जिन खे अल्लाह जे शान जी पूरी पूरी ख़बर आहे उन्हनि जे पोयों अल्लाह अर रहमान फस्अल बिही ख़बीरा फस्अल बिही ख़बीरा ये सब खबर कुरान में मौजूद का खबर ना है जो कलाम अल्लाह में न हुजे हर खबर कुरान में आया अज आदम अलैहिस्सलाम खां वठी अञा आदम दुनिया में न आयो अञा पैदा न थियो अञा आदम जो पोतो मिट्टी पानी में गलियल आहे कुंतु नबिया मां अॻे नबी हां मां अवल नबी हां आदम बैनतीन वल माए अञा आदम जो पोतो मिट्टी पानी बणिया मुझे नबूवत जो ॾोको मुझे नबूवत जो अॻे वधंदो रहे ही असांजे नबी जो शान नबी जी इज़्ज़त नबी जी अज़मत सुभान अल्लाह अवल भी शान मुस्तफा जो आखिर भी शान मुस्तफा जो नबूवत में अज आदम ता ईसा अलैहिस्सलाम ताईं सारे नबी अलैहिस्सलाम ताईं सब पैगंबर यकसान बराबर कहने का नबूवत में कमी पेशी करने का सब नबूवत में एक जड़ा शान में इज्जत में अज़मत में मौजूद नबी हर पैगंबर का लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इज़ बअस फ़ीहिम रसूला प्यारो रसूल मोकिलियुम जी आमन जो तशरीफ जो मोमिनन ते एहसान थियो मोमिनो इहा ज़ात न मिले हां ये कचहरी में न हुजे हां इहा ज़ात न मिले हां ये कलाम अल्लाह में न हुजे हां इहा ज़ात न हुजे हां अल्लाह जो जिक्र करण वारो न हुजे हां इहा ज़ात न हुजे हां सलातो सलाम जो नारो न लगे हां इहा ज़ात न हुजे हां
तो 5 वक्त नमाज न मिले या ज़ात न हुजे असांजे माल मां ज़कात कढूं था पिया माल हिलाल सुते इहो माल हिलाल न थिए मतलब त खुदा कोई माण्हू भुलिजी चुका व इन कानू मिन क़ब्ल लफ़ी दलाल मुबीन मुझे महबूब खां अदब में मुझे नबी खां ता सब क़दरी गुमराह में आयो मुझे महबूब कदम रखंदो हो राम राम जमता ही आज भी अल्लाह जो करम जुम्मा तो घना जुम्मा पर अज को ॾियारो हिते अजीब जुम्मो सुभान अल्लाह हज़ारनि जे तादाद में जीअं वॾनि मौक़नि में मोमिन गॾु थी अल्लाह जो ज़िक्र कंदा आहिनि सलात व सलाम पढ़ंदा आहिनि अज जुम्मे जे ॾियारे उन्हनि मौक़नि खां बि ॻाल्हि वधी वई उन्हनि मौक़नि खां बि ॻाल्हि वधी वई को तस्लीम न करे उहो पंहिंजे अक़ीदे सां पाण ॼाणे असां उन्हनि खे सेखारियूं था सम्झायूं था जिन जो वास्तो नबी सचो आहे इन लाइ मतां वास्ते के तोड़े रोअण वारा घणा उथी खड़ा थिया आहिनि के काॾे भॼी रहिया आहिनि के काॾे भॼी रहिया आहिनि के कांजे पोयों नयूं जमातूं नवां नाला नवां लक़ब नवां अलक़ाब थी रहिया आहिनि ख़ुदा जी ज़ात पाक हर मोमिन खे बचाए ख़ुदा असांखे मुस्तफ़ा जी सुन्नत ते आमीन चओ ख़ुदा असांखे नबीअ जी सुन्नत ते हलाए आमीन चओ नबी जी सुन्नत का मामूली ये भी नबी जी सुन्नत पान सरकार मदीना जे साम्हूं ग़ुलाम वेहंदा पान मिंबर ते वेही या बीही खिताब फरमाईंदा और अल्लाह जी तारीफ़ हूंदी वो जेको अल्लाह जो शान मुस्तफ़ा खे मथां अता थींदो रहियो उन्ही जो बयान हूंदो हो अमर रही बयान हो हिदायत जा कलमा हूंदा सुभान अल्लाह बाद अहिड़ा वक़्त हूंदा कि सुबुह जी नमाज़ खां बाद दुआ घुरी मुंहिंजो साईं मिंबर ते वेहंदो ताजो हिदायत कंदे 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 ज़ोहर जी नमाज़ जी अज़ान थींदी साईं दुआ हज़रत साईं रहमत खे मां नबी जो सच्चो ग़ुलाम सच्चो ताबेदार सच्चो उम्मती सच्चो कामिल वली जंहिंजी उमिरि 95 साल इन्ही उमिरि में सुबुह जी नमाज़ पढ़ी वेंदा त अल्लाह जी तारीफ़ शुरू थींदी प्रकाश जो शान शुरू थींदो हिदायत जा कलमा नसीहत जा कलमा सोने सोने सम्झाइणियूं घिरियो हूंदो मुंहं में रोईंदा रहिया ओढ़ा काढ़ींदा रहिया तव्हांजो बयान फरमाईंदे फरमाईंदे ज़ोहर जी नमाज़ वक़्तु ईंदो अज़ान थींदी दुआ एडी उम्र में एडे वक्त में सुभान अल्लाह एतिरो वक़्तु वेही मिठे मालिक जो शान बयान करण जे आहे त मिठे या मोहब्बती खुदा है खुदा जे हबीब सां हे त हिकु ॾिहाड़ो आहे मंझंदि ताईं पर महीन जा महीना इहे कामिल वेठा वेही ऐं पंहिंजे दोस्तनि खे सोनियूं सोनियूं ॻाल्हियूं सम्झाइनि थक उन्हनि खे न थींदो थक उन्हनि खे थींदो जिन जी दिलि खे थक आहे जिन जी दिलि खे आराम करार आहे इत्मीनान महीननि जा महीना सालनि जा साल अहिड़ी महफ़िल में वेही तूं यार जो शान ॿुध तोखे मज़ो وإن كانوا من قبل لفي ضلال مبين حضرت موسیٰ علیہ السلام जी क़ौम में हिकिड़ो गुनाहगार
जे 40 साल पूरा मुसलसल गुनाह जा कम कया का घड़ी नहीं जो गुनाह न किया जियाने जुमानी चवण किया खुदा हर मोमिन बचाए एही का बीमारी लगी एड़ो मुल्क में डुकर पियो जो मींह न उन्हीं वक्त उन्हीं इलाकन में बारिश की आबादी फसल कौन पानी कौन पीने लाए माण्हू तंग पखी हैरान उड़ी किरी पवन मूसा अलैहिस्सलाम घणो फल पतोड़ियो घणी दुआयूं घणे पर ककरी न हुकुम थियो खुदा जो मूसा तुझे इन टोले में तुझी इन उम्मत में एक शख्स जे 40 साल गुनाह जा कम कया उन्हीं जे करे मां मींह के बंद रखा उन्हीं के इन मुझे खां बाहर कढो त मां बारिश आया पान ऐलान क्यों तो खुदा जो है हुक्मा उन्हें गुनहगार बुधो जे नथो निकरे जे निकरे थो तो सारी जिंदगी मला मतो खारी हली रही काने वने परेशान खुदा मौत दे तो भलो जे निकरा तो सारी जिंदगी परेशानी नथो निकरा तो बारिश नथी थे पखी उन मरन करा मानू तो दाहू कन था पिया ढोर दाहू कन था पिया बेकन था पिया उन्हें छा कयो उनकी दिल भरजी आई खुदा जे खौफ दिल जो भरजी आई तो दर्द वारी दाह एड़ी तके जेका दाह अर्श को मथे अर्श को मथे वही सुभान अल्लाह उन्हीं दाह में एड़ी लज़्ज़त हुजे सुभान अल्लाह मलाक वरोई मलाक ने गोरा गोया गाजा खुदा जी ज़ात भाग अरहम राहीम उनजो रहम सभिनी खां वधीक रहम कंदड़ खां वधीक उनजो रहम जोश में आयो यकदम आसमान जे हेठा ककर थी बारिश वो ना दुआ भूल गए बारिश मूसा अलैहिस्सलाम हैरान थियो तो खुदा जो हुक्म है हेडो हियर बारिश कीअं थी वसी पई पाण हैरान तो या अल्लाह हे तुझो करम किया तुझो फरमान ते हिया वो निकरे न निकतो तो कीमी वसायो मूसा जंहिंजे करे मां बारिश के रोकियो उन्हीं जे करे मां मींह के वसायो उन्हीं माने जी दिल में मां खुदा जो खौफ अचियो मां खुदा जे खौफ में बेहाल थी पियो उन्हीं हालत में एक दर्द वारी एड़ी दाह के एड़ो तो मां रब के सदके जो अर्श खां मथे हो मुखे रहम अचियो मुझी करीमी सिफता मां रहीम अरहम राहीमीन मुझो रहम सभिनी खां वधीक आहे मुझो करम जोश में आयो मां मींह मुझा अल्लाह अर्ज़ क्या कबूल कर मां उन्हीं के ॾिसां ते कड़ी शक्ल शबात दुआ खुदा फरमा मूसा जंहिंजा मां अल्लाह 40 साल आहे ॿुधाए अल्लाह असां जॾहिं खुदा ढका आहिनि हर को पंहिंजे किरे पारे में जाती पाए तुंहिंजे गुनाहनि जो मूंखे पतो न आहे मुंहिंजे ॾोह न तोखे पतो कोन्हे को ये सब मालिक जी महिरबानी आहे जेको मालिक पंहिंजे बंदनि ते करम करे तुंहिंजा ऐब ढके थो इहो जवाब आयो खुदा जी बारगाह मां मूसा जंहिंजा ॾोह मां 40 साल ढकिया आहिनि उन्हीं खे उघाड़ो निकिरियो आहे उन्हीं खे मां नथो
उम्मती जंहिंजे दर्द जी दाह एॾी त क़बूल थी जंहिंजो मुंहुं ख़ुदा ॾेखारण ॿिए खे न घुरियो ख़ुदा इहो चवण सम्झो त उन खे माण्हू नज़रुनि में रखनि न हू मूसा जो उम्मती तू मोहम्मद जो तो में ऐं हुन उम्मत में फ़र्क़ु आहे जीअं अज आदम ताईं सलाम ताईं उन खां बाद प्यारे महबूबनि जी आमद ताईं सरकार मदीना तशरीफ़ थिया त उन्हनि पैगंबरनि जी शान खे ॾिसी वरी हिन शान ते अचो हिन खे ॾिस पढ़ो अखि खुली वेंदई ही मान आहे हे इज़त आहे ही अज़मत आहे सभिनि पैगंबरनि जी इज़त महबूबनि खां घटि आहे ही इज़त आला आहे दोस्त मसइलो इहो आहे त आदम हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे उम्मती हिक दर्द जी दाह कई त 40 सालनि जा गुनाह माफ़ ऐं उन जो ख़ुदा पर्दो उघाड़ो न करे याद रखो कुर्ब मूसा और है कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है अपना जाना और है रब का बुलाना और है कोहे सूर और है अर्श मुअल्ला और है ही मूसा है मोहम्मद मुस्तफा हिन शान में फ़र्क़ु आहे सुभान अल्लाह मूसा जो उम्मती गुजी दाह कई अल्लाह पाक जी ज़ात खे रहमत इहो हिकु अल्लाह जो हुकुम त हे हो पर उन हुकुम खे ख़ुदा बदलाए हिन जी तक़दीर में हीअं आंदो सभु गुनाह माफ़ करे उन खे जन्नती के ओ मूसा जो उम्मती ओ मोहम्मद इन अल्लाह या इबादी अल्लज़ीन उहे माना असरफु अला अनफुसिहिम जिन पंहिंजे मथां इसराफ़ जुल्म ज्यादती कई कसर सां गुनाह जा कम कयूं ला तक़नतू मिन रहमतिल्लाह मुंहिंजी रहमत खां नाबिद न थियो तूं परेशान थी वेठो त हेतिरा साल मां गुनाह जा कम कीअं थींदो ख़ुदा फरमायो मुंहिंजी रहमत वसी आहे अॼु दर्द जी दाह करणु तुंहिंजो कमु छॾणु तुंहिंजो कमु हथ खणणु तुंहिंजो कमु समूरा गुनाह वक्त तौबा कयो भलारो महीनो अची रहियो आहे इमाम आली मकाम जी शहाद जो महीनो अची रहियो आहे इंशाअल्लाह ये किस्सा महबूबन जे शान जा महबूबन जी आल जा औलाद जा इन महीने में थींदा रहंदा तव्हांजे मोहब्बत के सलाम तव्हांजे अचण के सलाम रब करीम तहां खे उहा कचहरी नसीब कई आहे जिते मराठनि जो मेड़ ख़ुदा जा मलाइक तुंहिंजे मथां कतार में कतार करे आख़िरी आसमान ते तुंहिंजे लाइ कतारूं करे नाम घुरी रहिया आहिनि अल्लाह अल्लाह ख़ुदा त तोखां राज़ी आहे मलाइक तो लाइ इहो छा आहे सभु नबी जे मोहम्मद मुस्तफा जे सदके ही करम आहे नबी न अचे त हे करम न थे ही मेहरबानी न थे ये दुआ कबूल न पवे गुनाह खुदा न माफ़ करे ही जो करम थींदो रहियो खुदा असांजा गुनाह ढकींदो रहियो सभु नबी करी इन्हीं जे लाइ दोस्तो वक़्त पंहिंजे खे ज़ायो न कयो ज़िंदगी ते भरवसो कोन्हे मौत मथे जे मथां बीठो आहे सोचो जो इंसान वञे थो नथो मोटे हू कल्ह विया सुभाणे असांजो वारो ख़ुशि न थी त मोहब्बत मदीने वारे जंहिंखे फना न आहे बक़ाए मुबारक नहीं किया जिन जी दिल में इश्क़ नबी जो ठपो लॻल
दोस्तों सभिनी जे क़ल्ब में ये इश्क जो ठप्पो लगल ठप्पो लगल न हुजे तव्हां नाचो ये जो ठप्पो लगी रहियो अंदर में इश्क जो उजालो ॿरी रहियो उन तव्हांखे छिके हिक महफ़िल में आंदो आहे ربنا وتقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم اللهم اغفر لي وارحمنا وتب علي انك انت التواب الرحيم اللهم اغفر لنا قبل الموت وارحمنا عند الموت ولا تعذبنا بعد الموت ولا تحاسبنا يوم القيامه انك على كل شيء قدير إنك لا كل قدير إن الله غفور رحيم آمين برحمتك يا الله